थर थूहर घर झूपड़ा ॿारण जिनी बूह। थर थूहर घर झूपड़ा ॿारण जिनी बूह। उठा मींहं मली रते टहकी नकता टूह। रात बि मुंहिंजे रूह सुते सांगी सारिया। अस्सलाम वालेकुम। कराचे खां कश्मीर, केटी बंदर खां कारूंझर, देस खां वेंदे परदेस। फेसबुक लाइव तां मुखातिब थींदे हाज़िर ख़िदमत प्रोग्राम आहे प्रीत पचारो। ऐं प्रीत पचारो में आऊं जो पंहिंजो राजा रुस्तम पलारे। के रोड के रस्ते के महफ़िल के तनाई, किन प्यारनि सां किन यारनि सां। घर जे अंगण ते या के कमरे जी कुंड में, जिते जिते बि अव्हां जी समावतुनि असांजो ई मुसाफ़िर आवाज़ु पहुचे पियो। अव्हां मिड़नी महबूब साथियुनि खे प्रोग्राम प्रीत पचारो में चवंदासीं भलीकार। पर वरी सियारे में थियल वसकारो, जिते जिते बि थियो थर में बर में सभिनी खे हेलो को मींहुं मुबारक हुजे। मींहं में अक्सर दिलि जी मौसम बि यादगिरियुनि जा वर्क वराईंदी रहंदी आहे। हा बिल्कुलु, उहे महबूब माण्हू तमामु घणो यादि ईंदा आहिनि, जेके खियुण जे ख़ौफ़ खां अची ॿाहुनि में लिकंदा हुआ। अयूब खोसे जूं सिटूं हज़ारियूं घणियूं चंड लहे राति ॾाढा ॿरनि था अञा हाव में, तुंहिंजी यादनि जूं आहिनि ॾियारियूं घणियूं। मौजूदो आहे तुंहिंजे ॿखनि जूं घणियूं, मूं विसारियूं घणियूं।
याद आयूं सभिनी महबूब माण्हुनि खे ऐं वॾो इतफ़ाक़ आहे जो अॼु नेट बिल्कुलु प्रोग्राम ड्राप थिए पियो। अगरि थी मुकमिल वियो असां तव्हां खां माज़रत कंदासीं। असांखे ॿुधे पियो, वरी महिरबानी इक़बाल रिंद साहिबु असांखे इक़बाल रिंद खे भलीकार, गुलाम सरवर ऐं उमरकोट खां असांजी भेण जीजल प्रीत असांखे ॿुधे पई। वरी कराची सिंधू सिंधी असांखे जॉइन कयो, वरी महिरबानी सिंधू सिंधी खे भलीकार। ॿुधे पई असांजी भेण नाइला ख़ान खे दिल्ली गहराइनि सां भलीकार चवंदासीं, खे जॉइन कयो। सनम सिंधी खे भलीकार चवंदासीं प्रोग्राम प्रीत पचारो में, वरी महिरबानी दिल्ली गहराइनि सां। फ़तेह महमद पालारी असांजो भाउ, वरी महिरबानी। ऐं जमालदीन पालारी असांजो प्यारो भाउ, बहितरीन शाह जमालदीन खे भलीकार। शब्बीर हुसैन पालारी असांजो बदीन जो नूर अली सूमरो, असांजी महिरबानियूं मोहबतूं। नेट जो अॼु तमामु प्रॉब्लम आहे, बार बार प्रोग्राम ड्रॉप थिए पियो, मजबूरी छा थो करे। दुआ करियो त प्रोग्राम सेट, न त मजबूरन प्रोग्राम ड्रॉप। मोहम्मद अशरफ पालारी, बदरदीन पालारी, इम्तियाज़ अली पालारी, असांजो प्यारो दोस्त बहितरीन शाइर फराद जरवार खे भलीकार। रियाज़ पालारी खे भलीकार चवंदासीं। असांजो प्यारो सिंधू सिंधी लिखे थी, सलाम अदा राजा। वालेकुम सलाम, अदी महिरबानियूं मोहबतूं भलीकार तव्हांखे। दिल्ली गहराइनि सां गुलसन भाउ लखतौरा, डॉक्टर निसार पालारी, सिंध पालारी होटल तां असांखे जॉइन। बिला इरफान अली भाउ महिरबानी लखतौरा। यार मोहम्मद मरीब असांखे ॿुधे पियो, वरी महिरबानी। ऐं मुख़्तियार सेते माण्हू पंहिंजो ध्यानु थी पंहिंजो ध्यानु थियां, मां तुंहिंजो अञा बि आहियां, ख़ुदि में किथे बि न आहियां, तुंहिंजो अञा बि आहियां। ख़ालिक ख़लीक विच में वाणी आहियां, ज़ाहिर ज़हूर ख़ुदि बिल्कुलु वरी शाइरी पढ़ी न पिया सघूं, छा करे बार बार हिकिड़ी हिकिड़ी लाइन पढ़ंदे ऐं जेको सो नेट जो प्रॉब्लम थिए पियो।
कॾहिं कॾहिं दोस्त ज़िक्र कंदा हुया त असांजो प्रोग्राम सही न पियो हले ऐं आउं इहो ई चवंदुसि त तव्हां नेटवर्क जो प्रॉब्लम हूंदो, पर अॼु मूंसां मजबूरीअ जो अॼु मूं वटि ख़ुदि नेट सही न पई हले, हुन लाइ झटके झटके सां प्रोग्राम ड्रॉप थिए पियो। पर हाणे कुझु बहितरु थींदो वञे, अव्हांजी दुआ सां अगरि बहितरु थी वियो तव्हांजो ऐं असांजो साथ रहंदो। अगरि इहो साॻियो ई हाल रहियो त वक़्त खां पहिरियां वॻा मोकिलाईंदासीं। असांजो प्यारो दोस्त बहितरीनु साईं कलम निगार सावण राजड़ असांखे जॉइन करे चुको। दिलि जी गहराइनि सां प्रोग्राम प्रीत पचार में साईं सावण राजड़ साहिब खे भलीकार चवंदासीं। वरी महिरबानियूं मोहबतूं साईं काफ़ी वक़्त खां पोयां ऐं मसरूफ़ियतनि जे हूंदे बि अॼु असांखे जॉइन कयो। वरी महिरबानी भलीकार साईं जिन खे। अयूब खोसे जी हिननि सिटुनि सां त राति तोखां सिवा ॾींहुं तोखां सिवा, राति तोखां सिवा ॾींहुं तोखां सिवा, दोज़खनि जो सफ़र नींहुं तोखां सिवा, ॼण हथोड़ो पिरीं ही विछोड़ो पिरीं, ॻोढ़ो ॻोढ़ो पिरीं मींहुं तोखां सिवा। सांवरी बांवरी छेगरी छोकिरी, सांवरी बांवरी छेगरी छोकिरी, तुंहिंजो मुर्कूं लिकल आहिनि निकाबनि अंदरि, न आहे ख़ुशबू फुटी का गुलाबनि अंदरि। ख्वाब आहिनि रुलिया जाग आहे, जली रूह आहे भरियो हिन अज़ाबनि अंदरि। छा बहारुनि सरों जी कजे ॻाल्हि का, छा चवां ही सियारो सॼो ई पिरीं, छा चवां ही सियारो सॼो ई पिरीं, दिलि गुज़ारियो हले कीअं तोखां सिवा, दोज़खनि जो सफ़र नींहुं तोखां सिवा। नाहे मुर्कण जो कोई बहानो रहियो, हाउ शीशनि जो आहे निशानो रहियो, तुंहिंजे साह जे नींढुनि खां परते मिठी, दिलि में सोगनि जो आहे ज़मानो रहियो। जीअं सांझीअ जो पहिरियों सितारो बरे, जीअं आड़ड़ में सिंधू किनारो बरे, जीअं मकलीअ जे कुतबनि खे बारिश चुमे, जीअं वेंगस जो सपनो कुंवारो बरे, रूह आहे भरियो तीअं तोखां सिवा, राति तोखां सिवा ॾींहुं तोखां सिवा, दोज़खनि जो सफ़र नींहुं तोखां सिवा। OGDC एल निष्पा कंपनी कुहाट खां अदा मूंसां गॾु आहिनि। असदुल्ला, बूला खान, नसीब खान, बिस्मिल्ला खान प्रोग्राम ॿुधूं पिया। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। महिरबानियूं। असांजो प्यारो दोस्त बिलावल यूसुफ पालारी असांखे कुहाट में ॿुधनि पिया। पंहिंजे प्यारनि दोस्तनि असदुल्ला खान, बूला खान, नसीबुल्ला खान, बिस्मिल्ला खान, खानी खान, पीर बख्श पालारी असांखे जॉइन करे चुको। वॾी महिरबानी। कुर्बान ओठो असांखे ॿुधे पियो। महिरबानियूं। फ़तेह महमद पालारी भाउ महिरबानियूं। जमालदीन पालारी लिखे थो, मोहब्बत क्या चीज़ है ये अब जाना हमने, हजार दिल तोड़ने पड़ते हैं एक दिल जोड़ने को।
डॉक्टर भगवान दास साईं महिरबानी मोहब्बतूं भलीकार तव्हांखे प्रोग्राम प्रीत पचार में दरिया खान छोरो असांजो प्यारो दोस्त लिखे थो, दिल जो कहता है वो करके तो देख, किसी बेदर्द के हो कर तो देख, लज्जत गम भी एक अजीब नशा है साजन, किसी की याद में आंसू बहा कर तो देख, न पाओगे तन्हा हमें किसी महफिल में, हमें अपनी गले से लगा कर तो देख, लुटा देंगे ज़माने की हर खुशी, हमें अपना गम तो बता कर तो देख। पीर बख्श पालारी असांजो प्यारो दोस्त महबूब दोस्त असांखे जॉइन करे चुको, वरी महिरबानी दिल जी गहराइनि सां भा पीर बख्श पालारी खे प्रोग्राम प्रीत पचार में भली कर। फतेह मोहम्मद पालारी लिखे थो, ॾुखियो वक़्तु अचे त कंहिंजो एहसान न खणो, छो त ॾुखियो वक़्तु 4 ॾींहं जो ऐं एहसान सॼी ज़िंदगी जो हूंदो आहे। मोहम्मद अशरफ नूरारे असांखे ॿुधे पियो, सनम सिंधु असांखे कराची खां जॉइन करे चुकी, वरी महिरबानी भलीकार। ऐं जमालुद्दीन पालारी लिखे थो, तरस राजा कुझु इंतज़ारु करियूं था, बिल्कुलु भाउ अलाह बहितर करे, मूं त हाणे प्रोग्राम बंदि पे कयो, अव्हां खां माज़रत इन जे करे कयमि, पर हाणे कुझु मिड़ी सोजरो थियो, इहो थी सघे थो इन जे करे बि आहे त जो असांजी बाज़ोक लिसनर राबिया नूर असांखां गैर हाज़िर आहे, ऐं अलाए कहिड़ो हैकर बार बार उनजी ID हैक कंदो रहे थो, सो हीउ ॿियो प्रोग्राम आहे जंहिंमें असांजी बाज़ोक लिसनर राबिया नूर असांखां गैर हाज़िर आहे। बहरहाल असां हुनखे मिस ज़रूरु कंदा आहियूं, कंहिं गाने जी सूरत में, कंहिं शाइरी जी सूरत में, ऐं कंहिं मोहबत ऐं प्यार जी हिन ॻाल्हियुनि में। गुलाम नबी जमाली या जेको बि आहे पर लिखियलु आहे GN जमाली, मूं पंहिंजो अंदाज़ो लॻायो, वधीक भाउ जो नालो पूरो हिते न पियो अचे, GN जमालीअ खे भलीकार चवंदासीं। साईं सावण राजड़ साहिबु, वरी महिरबानी मोहबतूं तव्हांजूं। ऐं असांजी भेण जीजल प्रीत असांखे उमरकोट में ॿुधे पई, वरी महिरबानी। नदीम जान पालारी बि असांखे जॉइन करे चुको, वरी महिरबानी साईं। आकाश लाशारीअ खे भलीकार चवंदासीं। वहीद रज़ा असांजो प्यारो दोस्त साईं, महिरबानी। मोहम्मद मल्लाह बि असांखे जॉइन करे चुको। गुलसन भाउ लख थोरा मोहबतूं तव्हांजो। हफ़ीज़ पालारी खे नूरियाबादी नगरीअ में भलीकार चवंदासीं। अब्दुल रज़ाक कलमती लिखे थो यंग सोशल नेटवर्क साकरो जो खां। साईं महिरबानी मोहबतूं, तव्हां साकरो जे पटन में असांखे ॿुधो पिया, वरी महिरबानी। ऐं गुलाम हुसैन झतियाल असांखे ॿुधे पियो। रफ़ाकत अली पालारी खे भलीकार चवंदासीं। बिलावल यूसुफ पालारी अयूब खोसरी ख़ूबसूरत शाइरी असांखे ॾियारियो माणी। फिराकी पुॼाणियूं पथर थी वञनि थियूं, फिराकी पुॼाणियूं पथर थी वञनि थियूं, अचानक रिहाणियूं पथर थी वञनि थियूं, गुलाबनि खे छाणे हवा का वञे थी, सुगंधी कहाणियूं पथर थी वञनि थियूं, टुटी ख्वाब पेरनि में विखरी वञनि था, अखियूं पोइ अयाणियूं पथर थी वञनि थियूं, नकी हू अचे थी न मौसम फिरे थी, नकी हू अचे थी न मौसम फिरे थी, सुकी राति राणियूं पथर थी वञनि थियूं, ॿुढनि सां हयातियुनि जो सौदो थिए थो, गुलाबी नियाणियूं पथर थी वञनि थियूं, विझी चंड थो घूर एॾी गज़ब जी, विझे चंड थो घूर एॾी गज़ब जी, कुंवारियूं मुहाणियूं पथर थी वञनि थियूं, फिराकी पुॼाणियूं पथर थी वञनि थियूं, अचानक रिहाणियूं पथर थी वञनि थियूं। मुबारक सुमरो असांखे ॿुधे पियो, महिरबानी। गुलसन भाउ लिखे थो बहितरीन प्रोग्राम। सिंधु सिंधी लिखे थी मिस यू जानी बेटा राबिया राणी सो मच। ऐं जीजल प्रीत बि लिखे थी बिल्कुलु राजू राणी हर पल यादि आहे, बिल्कुलु। ऐं असांजे उन्हनि महबूब ॿाहिरनि दोस्तनि जो प्रोग्राम आहे जेके असांजा मुस्तक़िल लिसनर आहिनि, पर ख़बर न आहे कॾहिं कॾहिं उन्हनि माण्हुनि खे छा थो मिले जेके कंहिंजी ID सां हथु चुरांद कनि या कंहिंजी ज़ाती ज़िंदगीअ सां हथु चुरांद कंदा आहिनि। त अलाह उन्हनि खे हिदायत ॾे। असांजी दुआ आहे त राबिया नूर जी ID सेट थी वेंदी ऐं इंशाल्लाह जल्द असांजे प्रोग्राम जी ज़ीनत हूंदी।
सोहेल सोलंकी असांखे ॿुधे पियो, वॾी महिरबानी। ऐं असांजो दोस्त जमालदीन लिखे थो, अदी राबिया जी मजबूरी सम्झूं था, आई मिस यू अदी, पर सुलेमान कहिड़े हेकर जे वर चढ़ी वियो? भा ख़बर न आहे सुलेमान कंहिं हेकर जे वर चढ़ी वियो या ख़ुदि सुलेमान हेकर आहे। बहरहाल उनजी पंहिंजी मजबूरी उहो पाण ई ॿुधाए सघे थो। बिलाल यूसुफ पालारी लिखे थो, किताबनि खे फायूं, शबाबनि खे फायूं, चपनि ते चिटाऊं, गुलाबनि खे फायूं। किताबनि खे फायूं, शबाबनि खे फायूं, चपनि ते चिटाऊं, गुलाबनि खे फायूं, सुवालनि खे फतका, जवाबनि खे फायूं, अखियुनि में विछोड़ो ऐं ख्वाबनि खे बाहियूं। हलीम बागीअ जो सिटूं असांजे प्यारे दोस्त मोहम्मद अशरफ पालारी असांखे ॾियारे वमाणियूं। सितारा लताड़े वरी आओ जाना, किनारा पिया तकजन तरी आओ जाना। सितारा लताड़े वरी आओ जाना, किनारा पिया तकजन तरी आओ जाना। डिसंबर लंघे वियो अंधेरा उमाणे, वरी राति ॿीहर ठरी आओ जाना। चुनी छात उॾाई पुराणनि गसनि ते, अञा मुंद केॾी चरी आओ जाना। गलनि में का सांझी लथे पए, ॿुधा कीअं तो बिन सरी आ जाना। लताड़े सितारा वरी आ जाना। फतेहमंद पालारी लिखे थो, हेकर आहे को पंहिंजो, जंहिंखे ख़बर पियो वञे त अॼु राजा जो प्रोग्राम आहे। बिल्कुलु साईं, 4 चकर राबिया जी ID ब्लॉक थी आहे, ऐं आम ॾींहंनि में न, सिर्फ़ु मुंहिंजे प्रोग्राम जे दौरान ई हुनजी ID ब्लॉक। तमामु घणी अफ़सोसनाक इहा ॻाल्हि आहे असां लाइ, छा थो करे सघिजे। सरदार अमीर दीन पालारी साईं महिरबानी मोहबतूं सिंधु सिंधी लिखे थी, इहो कहिड़ो काफ़र आहे, इहो कहिड़ो काफ़र आहे, प्यार में जंहिंजी नाहे पती, बेहोशीअ में आयो होश, महफ़िल छाजे लाइ मती। केरु छॾियो उस्ताद अलाह, मेलो मतो ऐं रांदि रती, अहिड़ो कहिड़ो काफ़र आहे, प्यार में जंहिंजी नाहे पती। मुंहिंजो प्यारो नंढड़ो भाउ जूनियर दाद मोहम्मद पालारी नूरियाबादी नगरीअ में बादल पेट्रोल पंप खां असांखे जॉइन करे चुको। जूनियर दाद मोहम्मद पालारी खे दिलि जी गहराइनि सां प्रोग्राम प्रीत पचारो में भलीकार। जूनियर दाद मोहम्मद पालारी सां मुंहिंजा भाइर कुर्बान पालारी ऐं साईं बख़्श पालारी बि मूंखे ॿुधनि पिया। मुंहिंजे हिननि टिनी महबूब दोस्तनि खे नूरियाबादी नगरीअ में मस्त हवान में राति वेला जे रंगनि में सितारनि भरे अर्श हेठि प्रोग्राम प्रीत पचारो में भलीकार। साईं फराज़ जरवा लिखे थो, मूं वटि अॼु नेट सफ़ा सुस्त आहे, ऑडियो हले ई कोन पियो, अफ़सोस। बिल्कुलु साईं, साॻी हालत आहे। मुख़्तियार सेतो जी शाइरी असांजी भेण जीजल प्रीत ॾियारे माणी। पंहिंजो थिया न थिया मां तुंहिंजो अञा बि आहियां, ख़ुदि में किथे बि न आहियां, तुंहिंजो अञा बि आहियां। ख़ालिक ख़लीक विच में वाणीअ ॻरे जियां मां, कंहिंजी मयार लाहियां, तुंहिंजो अञा बि आहियां। ज़ाहिर ज़हूर ख़ुदि खे ठाहिण पुॼे नथो बसि, ओघड़ लिबास पायां, तुंहिंजो अञा बि आहियां। तुंहिंजी समाज सूलीअ मूंखे टंगे छॾियो आहे, ख़ुदि खां पनाह थो चाहियां, तुंहिंजो अञा बि आहियां। पंहिंजी दुनिया मूं ठाही उनजो ख़ुदा न थिए तूं, पंहिंजी दुनिया मूं ठाही उनजो ख़ुदा न थिए तूं, थी पियो ज़लील आहियां, तुंहिंजो अञा बि आहियां। शीशो जॾहिं ॾिसां थो शीशा चुभनि था मूं में, शीशो जॾहिं ॾिसां थो शीशा चुभनि था मूं में, ख़ुदि ते पोइ खिलंदो आहियां, तुंहिंजो अञा बि आहियां। मुंहिंजो धणी न थी भल मूं में मक़ाम आहे, मुंहिंजो धणी न थी भल मूं में मक़ाम आहे, जे ख़ुदि क़बर में लाहियां, तुंहिंजो अञा बि आहियां, तुंहिंजो अञा बि आहियां।
ऐं हाणे हलो त हिकिड़ो ख़ूबसूरत गीत असांजी भेण जीजल प्रीत हुन गीत जी फरमाइश कई। हुन गीत खां पोयां वरी असां मिलूं था अगरि नेटवर्क साथ ॾिनो ऐं अव्हांखे निंड जे हिननि झूटनि छॾियो त जेके बि गॾु रहिया हुन सां गॾु रहंदासीं। सोहना सिधो चई रे जे छोआ मुमा बेज़ार ओ मां बदिसा पो जानियड़ा एड़ो केर ॾियई थो प्यार बाकी मेड़ा ॾेई न मार हिन फैज़ मोहम्मद मकरानीअ खे ही मुदड़नो फैज़ मोहम्मद मकरानी आदा मीरजान मकरानी मुझे जानी भाई फरमाशान गीत लाए दुबई खां सादिक बलोच राशिद बलोच जलाल बलोच दिलशेर बलोच ऐं हनीफ बलोच शाहिद कासकेली ऐं सफरन का फरमाशा अजीम लोहर मुज़फ़र किरियो ये असां जानी भाई ऐं अदा सैफुल्ला किरियो ऐं सिकंदर मकरानी अदा मुसाफिर मकरानी आसिफ मीरानी अब्दुल मीरानी ऐं मोहबला जलालानी ऐं मुंहिंजो जानी भाई यूसुफ जलालानी मुंहिंजे साम्हूं बीठो आहे मोहम्मद सालेह जलालानी जिते ही गीत मुंहिंजो वॾो भाई मुंहिंजो दा सेठ सुमर मकरानी साहब जंहिंजा काफ़ी गीत मूं ॻाइण तमामु सुठी मोट मिली आहे। ही गीत भी ॻायां थो इंशाल्लाह दोस्तनि खे तमामु पसंदि ईंदो। उस्ताद इनायत पकवाज़ी ऐं इमदाद भाई फ्लूट वारा ही आशिक ॾिसी पंहिंजे मऊ खे चवंदो मुंहिंजा मऊ जे तोखे नथो वणा त मूंखे सिधो ॿुधा बाक़ी चमचनि जे हथां दुश्मन जे हथां मूंखे मार न ॾिसूं थी तोखे अॻिते चमचा कहिड़ा था मोड़ ॿधाइनि। हीअ था सेठ सुमर छा पियो चवंदा सुञाणा लाका तोखे नथो वणा मूंखे मोह सां जले छॾ जानियड़ा बेवफा न सॾ तोखे नथो वणा मूंखे मोह सां जले छॾ जानियड़ा बेवफा न सॾ सकेर बतावई तो मोड़ तू जहिड़ो सचो कोन मिलंदई को बाक़ी फेराटी मिलंदई कोड़ तू जहिड़ो सचो कोन मिलंदई न बाक़ी फेराटी मिलंदई कोड़ नथो वणा मूंखे मुंहं सां जले छॾ जानियड़ा बेवफा न सॾ सकेर बतावई तो मोड़ तू जहिड़ो सचो कोन मिलंदई को बाक़ी फेराटी मिलंदई कोड़ तू जहिड़ो सचो कोन मिलंदई को बाक़ी फेराटी मिलंदई कोड़ हारुल तो के पटिया पढ़ाई कॾहिं करी तो मूंसां बि आई मारुल तो के पटिया पढ़ाई कॾहिं करी तो मूंसां बि आई पोइ त पोइ हथ मथे कर तन मुंहिंजी तोड़ तू जहिड़ो सचो कोन मिलंदई को बाक़ी फेराटी मिलंदई कोड़ तू जहिड़ो सचो कोन मिलंदई को बाक़ी फेराटी मिलंदई कोड़ मूंखे नथो वणा मूंखे मुंहं सां जले छॾ जानियड़ा बेवफा न सॾ सकेर बतावई तो मोड़ तू जहिड़ो सचो कोन मिलंदई को बाक़ी फेराटी मिलंदई कोड़ तू जहिड़ो सचो कोन मिलंदई न को फेराटी मिलंदई कोड़
ज़मीन कमते हलण वारा ईंदो तो नज़र ॾींहं जा तारा ज़मीन कमते हलण वारा ईंदो तो नज़र ॾींहं जा तारा यादि ईंदई को प्यार मुंहिंजा ईंदे वेड़े दुखनि जा तोड़ तूं जहिड़ो सचो को मिलंदई न को बाक़ी पिराटी मिलंदई कोड़ तूं जहिड़ो सचो को मिलंदई न को बाक़ी पिराटी मिलंदई कोड़ इन को वणा मूंखे मुंहं सां जले छॾ ठानीअड़ा बेवफा न सॼ सकेर बचावई तो मोड़ तूं जहिड़ो सचो को मिलंदई न को बाक़ी पिराटी मिलंदई कोड़ तूं जहिड़ो सचो को न मिलंदई को बाक़ी पिराटी मिलंदई कोड़ उमर जी तोखे यादि कोई थी आसरा दिल पल नेठ वींदी उमर जी तोखे यादि कोई थी आसरा दिल पल नेठ वींदी मकरानीअ खे यादि कंदे वॻे माण्हू हुयो त भलोड़ तूं जहिड़ो सचो कोन मिलंदई को बाक़ी पिराटी मिलंदई कोड़ तूं जहिड़ो सचो को मिलंदई न बाक़ी पिराटी मिलंदई कोड़ इन को वणा मुंहं सां जले छॾ ठानीअड़ा बेवफा न सॼ भलीकार चवंदासीं असांजा महबूब दोस्त महबूब अली बुगटी असांखे अरिड़ो मेल मोरीअ ते ॿुधे पियो वरी महिरबानी रईस गुलाम नबी शाणीअ खे भलीकार थाणे बुलाखंडी नगरी में असांजो प्यारो दोस्त माशूक अमलाणी बहितरीनु आरजे बहितरीनु आवाज़ जो मालिक असांखे ॿुधे पियो वरी महिरबानी ऐं दरियाखंड छोरो भाउ लिखे थो राजा का नाराज़ आई छा जो मोकिलियल शाइरूं पढ़ी नथो भाउ नेटवर्क जो प्रॉब्लम आहे ऐं शाइरी शायदि तव्हां व्हाट्सअप ते पिया मोकिलियो व्हाट्सअप आउं हींअर हलाए नथो सघां ऐं हिते मूं वटि उहा शाइरी जेको कमेंट्स खुलंदो सो आउं पढ़ी सघां थो जेको कमेंट्स खुलंदो ई न हुन लाइ आउं एडवांस में तव्हां खां माज़रत कंदो रहां थो बिलावल यूसुफ पलारी लिखे थो तुंहिंजी ख़ुशबू पढ़ां खतन वांगे तुंहिंजा न्यापा चुमा चपन वांगे तुंहिंजी मोहबत लज़ीज़ शाहिद आहे मुश्कूं मूं कटियूं मज़न वांगे ख़ूबसूरत ख़्याल जा सपना तोखे सम्झम लतीफ़ फन वांगे छो न पहिरियों मरे बुखारी ॾियां छो न पहिरियों मरी बुखारी ॾियां तुंहिंजो पाड़ो मिठो वतन वांगे
नूरियाबादी नगरी में असांजो प्यारो दोस्त साईं बख्श पालारी असांखे ॿुधे पियो, वॾी महिरबानी, भली का चवंदासीं बा साईं बख्श पालारी खे। रज़ाक जान ख़ुश्क असांखे ॿुधे पियो, वॾी महिरबानी, लख थोरा साईं मोहबतूं भली कार। जमालदीन पालारी अयाज़ अमर शेख जो सिटूं लिखे थो, माण्हुनि जी नज़र त जिस्मनि जी जवानीअ खां वठी उरनि जी उघाड़ ताईं डोड़ंदी रहंदी आहे, पर मूंखे त तवाइफ़ जे अॾे ते विछायल तॾे ते बि बुख नज़र आई आहे, जेको मौत जहिड़े मुफ़लसीअ जी बुखायल पेट खे पालण लाइ हर वक़्तु लताड़जंदो रहंदो आहे। झिमपीर में शबीर जान पालारी असांखे ॿुधे पियो, वॾी महिरबानी, लख थोरा। कयूम जमारी झिरक में असांखे जॉइन करे चुको हिन ख़ूबसूरत शाइरी सां। मटे विया चेट सभु ख़ाली कतनि जी काह तड़पायो, मिलियासीं कोन पंछण में बहारुनि भेन परचायो। अंदर खे बारिशुनि खे भेलियो, अंदर खे बारिशुनि खे भेलियो, ककर वासिंग थी मोटिया, उञारे तो बि सावण खे चरी कोन सम्झायो। अञा आधीअ ते लीरूं मुसाफ़िर वाट भुलिजी विया, जॾहिं ज़ुल्फ़नि खे तो छोड़े खिली चूड़ियुनि खे छमकायो। अञा से लाड़ जूं रातियूं असांजे हांव ते आहिनि, जिन्हे में ॻाल्हिड़ियुनि तुंहिंजनि भिनल सारियुनि खे महकायो। सिंधू जी कंहिं बि ॿेड़ीअ जे पिणी तुंहिंजो न हो पाछो, सुगंध तुंहिंजी रुगो रोले असांजो रूह भटकायो। शहर में शाम सरोजी लही पई ज़र्द चोलो थी, तस्वर तुंहिंजे घर जो आ वञी दरवाज़ो खुड़कायो। सितारनि जी चुनीअ सां दिलि ॿधो हो दर्द यादुनि जो, खुली वई ॻंढ सां आख़िर घिटीअ में सांझ शर्मायो। गरीब नवाज़ जमाली असांखे पंहिंजी शाइरी ॾियारियो मणी। इश्क मुंहिंजी जान छॾे, इश्क मुंहिंजी जान ई नथो छॾे, मां रोआं त मूंसां गॾु रोए, मां खिलां त मूंसां गॾु खिले, मां हलां त मूंसां गॾु हले, मां विहां त मूंसां गॾु वेह, मां लिखां त मूंसां गॾु लिखे, मूं ॻाल्हायां त मूंसां गॾु ॻाल्हाए, मां ख़ामोश थियां त मूंसां गॾु ख़ामोश थिए, मां वञां त वञां कहिड़े पासे, इश्क मुंहिंजी जान नथो छॾे। मां परे कयांसि त मूंखे वेझो थो करे, मां धिकियांसि त मूंखे सीने सां थो लॻे, मां हथ ॿधांसि त अखियुनि ते थो रखे, मां कावड़जी पवांसि त मूंखे थो परचाए, मां वञां त कहिड़े पासे वञां, इश्क मुंहिंजी जान नथो छॾे। बार बार असांजो प्यारो दोस्त दरिया खान शोर पुछे पियो, नाराज़ आहीं छा राजा? बा बिल्कुलु बि नाराज़ न आहियूं, ऐं सची पुछो त मूंखे त तव्हांजी का शाइरी नज़र ते बि न आहे, ऐं तव्हां बार बार एतिरो शाइरी जो चओ पिया, मूंखे त नज़र में न आहे तव्हांजी शाइरी। कोई कमेंट गुज़री वियो हुजे त ॿी ॻाल्हि आहे। सिंधु सिंधी लिखे थी, दुश्मनों की जफा का खौफ नहीं, दोस्तों की वफा से डर लगता है। मोहम्मद अशरफ पालारी लिखे थो, रसिया ज़ख़्म हज़ार ऐं दिलि ते ॾेखारे न सघियासीं, यार खे यादि करे पुकारे न सघियासीं, दुनिया थी सम्झे ख़ुशि पियो गुज़ारे बुखारी, पर पंहिंजो ॾुख पंहिंजनि सां पचारे न सघियासीं। फतेह मोहम्मद पालारी असांखे बशीर उडेजे जी ख़ूबसूरत शाइरी ॾियारियो माणी। हो एहसास जंहिं पल में पिरी पल से यादि आहिनि, हो एहसास जंहिं पल में पिरी पल से यादि आहिनि, बहारनि जी भरी मुंद हुई, जवानीअ जी चरी मुंद हुई, वाहुदनि जी वरी मुंद हुई, अंबनि में ॿूर महकियल हो, चुकाह चेट थी खाली, पछाड़ी राति हुई प्यारा, पुराणे ॻोठ पंहिंजे में परे खां कूक कोयल जी, लताड़े घाट पे गूंजी, वथाण मां उथी वछड़ा छिकायो मेंह कारी हो, वथाण मां उथी वछड़ा छिकायो मेंह कारी हो, खंगी हिकु खट तां पोड़ो थियो ॼण असर वेले,
तॾहिं तो वार वेड़ींदे उन्हनि में प्यार वेड़ींदे, तॾहिं तो वार वेड़ींदे उन्हनि में प्यार वेड़ींदे। चयो हो एतिरो तम माज़ीअ खे विसारण सिख, जुदा कुझु वक़्तु घारण सिख, रुगो न कोल पारण सिख, कुझु पंहिंजा ख्वाब ॿारण सिख, हथनि सां प्यार जा चांवर जुदाईअ तां बहारण सिख। सुबुह जो माक खां पोइ तुंहिंजी बारात निकिती हुई, भलियूं सभु बेल गाॼियूं ढगनि में मांधरिया मोती। पुराणे ॻोठ जी पटड़ी सॼी सहरनि सां गूंजी हुई, ॿनीअ जे कंहिं त ॿारे मां लुणी लूसण जे भाकुर खे। जॾहिं मां ॻोठ आयो हुअसि त सारो ॻोठ ख़ाली हो, गिचनि में खारकूं उछलियल ऐं चांवर पे चुगा पखियनि। ॾिठो मंज़र मुंहिंजी अखिड़ियुनि हयाती मौत जेड़ीअ जो, जवानी भूं भेड़ीअ जो, उमेदुनि जीत ॿेड़ीअ जो। इहो अहिवाल सारो अथई, असांजो हाल सारो अथई, असांजो हाल सारो अथई। ऐं असांजे प्यारे दोस्त फ़तेह महमद पालारी असांखे ख़ूबसूरत गीत अॼु सुबुह सुबुह सां ॾियारियो। माण्हू त अदा अगरि थी सघे त प्ले लिस्ट में गीत रखिजो। हुन काफ़ी गीत मोकिलिया, पर जेको मुंहिंजे हिसाब सां मूं सिलेक्ट कयो प्रोग्राम लाइ, उहो गीत तव्हां दोस्तनि जे नाम कंदासीं। सजना तू भली छड़ मुखे जानी माशाला, तू भली छड़ मुखे जानी माशाला। मां गुज़ारे भी दुस आशिका जो वाला, तू भली छड़ मुखे जानी माशाला, तू भली छड़ मुखे जानी माशाला। मां गुज़ारे भी दुस, मां गुज़ारे भी दुस आशिका जो वाला, तू भली छड़ मुखे जानी माशाला, तू भली छड़ मुखे। जानी माशाला, तू भली छड़ मुखे जानी माशाला। मां गुज़ारे भी दुस, मां गुज़ारे भी दुस आशिका जो वाला, तू भली छड़ मुखे जानी माशाला, तू भली छड़ मुखे।
भली छद मूंखे जानी माशाला तूं भली छद मूंखे जानी माशाला मां गुज़ारे विदुसि आशिक़ जो अला तूं भली छद मूंखे जानी माशाला तूं भली छद मूंखे गुलाम हुसैन जी वफा थी जुदा बिस्मिल्लाह याद मुगेरी कदे गुलाम हुसैन जी वफा आओ तू भली छद मूंखे जानी माशाला तू भली छद मूंखे जानी माशाला मां गुज़ारे विदुसि आशिक़ जो अला तू भली छद मूंखे जानी माशाला तू भली छद मूंखे भलीकार चवंदासीं हिकु दफ़ो ॿीहर सभिनी महबूब माण्हुनि खे असांजे भाउ गुलाम नबी गरीब नवाज़ जमाली साहब खे अर्ज़ु त तव्हांजी कहाणी जेतिरो अदा टाइम न आहे प्रोग्राम में मुख़्तसिर मवादु हूंदो आहे उन में असांजे काफ़ी दोस्तनि जो मवादु रहिजी वेंदो आहे ऐं ॿियो त कंहिंखां ज़ाती सुवाल कंहिं बि लेडीज़ नाले जे हवाले सां का बि असांजी भेण अगरि प्रोग्राम ॿुधे थी उनखां कंहिंजी ज़ाती ज़िंदगी जो सुवाल त केरु आहियो किथां जा आहियो उहो महिरबानी करे प्रोग्राम में कंहिंसां को ज़ाती सुवाल न करियो छो जो प्रोग्राम माण्हू ॿुधे थो प्रोग्राम जे हवाले सां मैसेज करियो कंहिंसां ज़ाती कचहरी या केरु आहियो किथां आहियो सो बि वरी असांजी का भेण कंहिं लेडीज़ नाले सां भेण या भाउ आहे पर उनखां वेही उहो सुवालु कजे सो महिरबानी करे उनखां गुरेज़ कंदा तव्हां प्रोग्राम जे हवाले सां प्रोग्राम ताईं महदूद रहो त महिरबानी माशूक हमलाणी असांजो प्यारो दोस्त वरी महिरबानी भलीकार दिलि जी गहराइनि सां माशूक जानी ऐं नूर खान पलारी खे भलीकार चवंदासीं सनम सिंधी असांखे ॿुधे पई लिखे थी बरसती बारिश में यादि रखना तुम्हें सताएगी मेरी आंखें बरसती बारिश में याद रखना तुम्हें सताएंगी मेरी आंखें किसी वली के मज़ार पर जब दुआ करोगे तो रो पड़ोगे सिंधु सिंधी असांजी भेण लिखे थी 100 बार तलाश किया हमने खुद को खुद में 100 बार तलाश किया हमने खुद को खुद में एक तेरे सिवा कुछ न मिला मुझको मुझ में अमानुल्ला पालारी असांखे ॿुधे पियो वॾी महिरबानी जमालदीन पालारी लिखे थो खारियूं खटियूं न खोलियो ॿोलियूं मिठियूं के ॿोलियो रस वल रख चङी या माखी चखी चङी या दरिया खान शोरो असांजो प्यारो दोस्त उर्दू शायरी असांखे ॾियारे माणी दिल जो कहता है वो करके तो देख किसी के दर्द को होकर तो देख लज़्ज़त गम भी एक अजीब नशा है साजन किसी की याद में आंसू बहा कर तो देख न पाओगे तन्हा हमें किसी महफिल में हमें अपनी गले से लगा कर तो देख लुटा देंगे ज़माने की हर खुशी हमें अपना गम तो बता कर तो देख करीमदाद कलमती असांखे जॉइन करे चुको वरी महिरबानी अली असगर जाखरे के भलीकार चवंदासीं
ऐं माशूक हमलाणी चए थो का शाइरी कीअं मोकिलियूं या का फरमाइश कीअं करियूं नेट सही न पई हले बसि मजबूरी आहे भाउ बिल्कुलु प्रोग्राम त मूं बंदि पे कयो पर वरी कुझु प्रोग्राम हाणे नेट जो सिस्टम सेट थियो कुझु नूर खान पालारी लिखे थो अस्सलाम वालेकुम अदा कहिड़ा हाल आहिनि ख़ुशि हुजो आबाद हुजो नूर खान पालारी मुजीब रहमान पालारी महिरबानी साईं कुर्बान पालारी खे भली कर चवंदासीं दिलि जी गहराइनि सां ज़ाहिद अली पालारी भाउ महिरबानी साईं अब्दुल जमाल जंजीअ खे दिलि जी गहराइनि सां प्रोग्राम प्रीत पचारो में भली कर चवंदासीं सनम सिंधी लिखे थी सुर्ख बादल की कहानी तुझे क्या मालूम आतिश हिजर में जल जल के बदलता है कई रंग शहजादा सोहेल पालारी के दिल्ली गहराइनि सां भली कर चवंदासीं महिरबानी साईं ऐं जाम खान शोरो जाम खान खोसो सोरी असांखे ॿुधे पियो वरी महिरबानी सनम सिंधी लिखे थी कमेंट थियो गुज़री कोशिशि कंदासीं तुम्हारी नाराजगी के डर से मैं जो हर बात मान लेता हूँ कभी तुमको महबूब समझकर कभी खुद को मजबूर समझकर गुलाम नबी जाखरो असांखे सोंडा खां जॉइन करे चुको वरी महिरबानी दिलि जी गहराइनि सां भाउ गुलाम नबी जाखरे खे भली कार ऐं मोहम्मद इदरीस रायमू बि असांखे ॿुधे पियो लिखे थो असांजो अचणु मुश्किल मुंदो ॼाण नहीं तूं ॼाणी मज़ा पियो माण जा हर पल मुंदो ॼाण नहीं तूं ॼाणी सगा कारा वरन वारा घणे जिन में विधई गंढियूं उहे तस्वीरूं ऐं खतरा छला रुमाल ऐं मुंडियूं पुराणी टिणक में रखियल मुंदो ॼाण नहीं तूं ॼाणी असांजो अचणु मुश्किल मुंदो ॼाण नहीं तूं ॼाणी सनम सिंधी लिखे थी इसके लब और फिर वफा की कसम उफ क्या कसम थी खुदा की कसम वफा वकार जान पालारी असांजो महबूब दोस्त असांखे नूरियाबादी नगरी में जॉइन करे चुको दिल्ली गहराइण सां साईं जिन खे भलीकार प्रोग्राम प्रीत पचारो में इंडिया कच्छ भुज गुजरात में मुतवा मियाँ खान असांखे ॿुधनि पिया वरी महिरबानी साईं भलीकार तव्हांखे मोहम्मद अशरफ पालारी लिखे थो हक़ीक़त बयानी गिला थी पवे हक़ीक़त पसंदी सना थी पवे कजे कीअं उस्ताद केॾां वञे हक़ीक़त लिकाइण ख़ातिर ख़ता थी पवे थी जमालदीन पालारी लिखे थो वो बड़े तजस्सुस से पूछ बैठा मेरे गम की दास्तां में हल्का सा मुस्कुराया और कहा मोहब्बत की थी माशू कमलानी लिखे थो राजा कुझु नज़र हेठि बि फेरियो ॾिसो पिया न बिल्कुलु साईं ॾिसूं पिया दरिया खान शोरो लिखे थो दिले नादा तुझे हुआ क्या है आखिर उस दर्द की दवा क्या है सुठो थियो असांजे प्यारे दोस्त दरिया खान शोरे जा कुझु कमेंट्स असां ताईं हाणे पहुता ऐं रेडियो जो तमामु बहितरीनु आवाज़ु असांजो प्यारो दोस्त जंहिंजो अॼु प्रोग्राम मूं लाइव ॿुधो तमामु घणो मज़ो आयो साईं यूनस बकारी असांखे ॿुधे पियो दिलि जी गहराइनि सां साईं यूनस बकारी खे भलीकार चवंदासीं त आंखों में आंसू की तरह दिल में यादों की तरह तुम मेरे पास रहते हो फूलों में खुशबू की तरह ये असां सिटूं असांजे प्यारे दोस्त यूनुस बकारी लाइ असांजे चपंदे आयो आहिनि वो दिली क्या जो तेरे मिलने की दुआ न करे मैं तुझे भूल कर जिंदा रहूं वो खुदा न करे सिंधु सिंधी असांजी भेण असांखे ॿुधे पई वरी महिरबानी फतेह मोहम्मद पालारी मोहम्मद अशरफ पालारी साईं महिरबानियूं सनम सिंधी लिखे थी हज़ारों से ताल्लुक़ रखना कोई कमाल नहीं हज़ारों से ताल्लुक़ रखना कोई कमाल नहीं एक ताल्लुक़ को सच्चाई से निभाना कमाल है वाह सऊद जोखियो असांखे ॿुधे पियो वरी महिरबानी साईं सऊद जोखियो खे दिल्ली गहराइनि सां भलीकार दरिया खान शोरो लिखे तो मुस्कुराते हुए आंखों वाली लूट लेते हैं खजाने दिल के माशू कमलाणी लिखे थो अॼु ॻोठ वारी ओताक ते मच जे भरिसां वेही अयाज़ हमलाणी शबीर हमलाणी मुनीर हमलाणी
अमीन अमलाणी, मुंहिंजो नंढो भाउ जूनियर बच्चू खान अमलाणी सां गॾु प्रोग्राम ॿुधां पियो। सभु दोस्त चवनि पिया राजू खे चयो फौजिया प्ले करे। बिल्कुलु अवां सभिनी प्यारनि दोस्तनि लाइ इनशा अल्लाह ताला त फौजिया बि हलाईंदासीं, पर जे हींअर ई हलाईंदासीं त अवां सुम्ही रहंदा, सो हलाईंदासीं ज़रूरु इनशा अल्लाह ताला दौरान प्रोग्राम में। गुलाम मुश्तफ़ा लगारी असांखे ॿुधाए पियो, महिरबानी। मोहम्मद याकूब गबोल लिखे थो, वाह वाह अदा, हिकु दोस्त जा अफ़सर दिलि खे ॾाढो लॻा। अच्छा, हिकु दोस्त जा लफ़्ज़ पर साईं लिखियो अफ़सर। महिरबानी साईं दादा शोरो असांखे ॿुधाए पियो, वरी महिरबानी सलाम चए पियो साईं महिरबानी। सूरज ठकुर असांजो दोस्त खोसकी बदीन जो अॼु असांजी हैदराबाद जी मस्त हवान में हली आयो ऐं मूं नाचीज़ सां मिलण लाइ। वॾा संदसि वॾा कुर्ब मोहबतूं अला पाक ख़ुशि रखे, शाद हुजे आबाद हुजे। सूरत ठकुर असांजो महबूब दोस्त खोसकी बदीन जो भलीकार चवंदा प्रोग्राम प्रीत पचारो में भई अॼु हैदराबाद जी मस्त हवान में मूंसां मिलिया, हैदराबाद जी हवान में उनखे भलीकार। जमालदीन पालारी हाजी सांद जी ख़ूबसूरत शाइरी असांखे ॾियारियो माणी। मिलण जा पल ॿखे पवंदा ख़बर काई सुठी ईंदी, मिलण जा पल ॿखे पवंदा ख़बर काई सुठी ईंदी, असांजा प्यार अहिड़ा हुन बिना कोई कुठी ईंदी। असांजी आङिरनि अहिड़ो वॼायो ऐं वॼायो हो, बदन टड़का करे टुटंदो वसल सारे वठी ईंदी। जॾहिं आगम जीअं उथंदुसि विॼुनि जीअं वट खाईंदी, जॾहिं आगम जीअं उथंदुसि विॼुनि जीअं वट खाईंदी। लहंदो भुलिजण संदोज भोलो, रोई पवंदी रुठी ईंदी। असांजे इश्क जा गेड़ू सभई रंग गुनगुनाईंदा, अखियुनि में शाह जो रोज़ो बुले शाह जी बुठी ईंदी। अयूब खोसे जी ख़ूबसूरत सिटू असांजे प्यारे दोस्त सूरत ठकुर असांखे ॾियारे मञियो। थकिजी कजली वार संवारिया, लाबारे में सिज लही वियो, तुंहिंजी यादि हीअं में होरकी सामारे में सिज लही वियो। दिलि ई तुंहिंजी पोयां आई धुंध में दुनिया गुम थी वई, छाहो करणो छाहो ॾिसणो वेसारे में सिज लही वियो। सांझ फिरे थी रूपा माड़ी, चंड मियाणीअ ज्योतियो चहिरो, तंबूरनि मां सुरका निकिता केॾारे में सिज लही वियो। मोहबत ते अॼु फतवा निकिती सूफ़ी सादक घोड़ा गाड़िया, सोरठ वांगे सिंध सड़ी वई मुंझारे में सिज लही वियो। मूंसां गॾिजी पोपट उॾिया तुंहिंजी ख़ुशबू ॻोल्हण लाइ, एहसासनि मां आऊं उभरियूं खापारे में सिज लही वियो। बेख़बरनि खे केरु ॿुधाए हांबारनि में हरण मरी विया, दिलदारनि खे को त ॿुधाए हर चारे में सिज लही वियो। थकिजी कजली वार संवारिया, लाबारे में सिज लही वियो, तुंहिंजी यादि हीअं में हुरकी सामारे में सिज लही वियो। दरिया खान शोरो असांजो प्यारो दोस्त सनाला शेराणी जी ख़ूबसूरत शाइरी असांखे ॾियारियो मणी। चपनि ते चुमीअ जा तराना लिखियल, इश्क में मरण जा अफ़साना लिखियल, भरी जवानी में वजूद विकिरियल, लोक लेखे पागल दीवाना लिखियल, हर दिलि में चिणग भरे थी अखियुनि जा असां ते निशाना लिखियल। बयान दर्द कजे बि कंहिंसां, पंजनि में बाहियूं बेगाना लिखियल, मरण ते जीअण ते बंदिश असां लाइ, मिलण लाइ असां ते ज़माना लिखियल। गुलाम रसूल पालारी जंपीर में असांखे जॉइन कयो, वरी महिरबानी भलीकार साईं गुलाम रसूल खे। कुर्बान पालारी लिखे थो, हर शख़्स जो मिसरीअ सां मिठो वात कंदासीं, जे परची पवे यार त ख़ैरात कंदासीं। बसि हाणे असांजे प्यारे दोस्त माशूक हमलाणी जी सिफ़ारिशूं सॼी सिंध मां शुरू थी वियूं आहिनि। माशूक हमलाणी जो गीत त आख़िर में प्ले करिणो हुयो, मूंखे ख़बर हुई सुम्ही रहंदो, हाणे पाणी चए पियो सुभाणे पोलियो जी टीम में वञिणो आहे, सो पर हाणे छा कजे। सो हलूं त ख़ूबसूरत फौजिया सूमरे जो ख़ूबसूरत आवाज़
ऐं असांजे प्यारे दोस्त माशूक अमलाणी जी पसंदि ते उन सां गॾु जेके बि दोस्त उन सां गॾु प्रोग्राम ॿुधनि पिया उन्हनि खे डेडिकेट। ऐं ॿिया जेके असांजा दोस्त दौरान प्रोग्राम में असां सां गॾु आहिनि लाइव प्रोग्राम में उन्हनि सभिनी जे नाम फौजिया सुमरो जो ख़ूबसूरत आवाज़ु। जुदाई थी
जानम ही हर वार विछाए तकरार छो थी कहर करीं भला। जानम ही हर वार विछाए तकरार छो थी कहर करीं भला। पंहिंजी ॾखण वाह में पखेड़े महकार छो थी कहर करीं भला। अञा सिज लथो न आ वेढ़े पंहिंजा वार छो थी कहर करीं भला। उमाणे हर रात जो सिंधुअ जहिड़ी सार छो थी कहर करीं भला। मूंखे पंहिंजूं पाण खां एॾो न कर धार छो थी कहर करीं भला। जानम ही हर वार विछाए तकरार छो थी कहर करीं भला। हुसैन जोयो असांखे जॉइन करे चुको आख़िरी प्रोग्राम जे पलनि में। भली का चवंदासीं हुसैन जोयो साहब खे। सिंधु सिंधी बि असांखे ॿुधे पई, अञा असां गॾु आहे, वरी महिरबानी। सनम सॉरी सनम सिंधी, सिंधु सिंधी सनम सिंधी, सिंधी माशाल्लाह सभु सिंधी आहियूं। खोसकी बदीन जो असांजो प्यारो दोस्त सूरत ठक्कर बशीर उॾे जी ख़ूबसूरत शाइरी असांखे ॾियारे माणे। अला वक़्तु केॾो गुज़ारे छॾियोसीं, अला वक़्तु केॾो गुज़ारे छॾियोसीं। गुॾियनि सां कुॾियासीं, पखियुनि जी उॾियासीं। प्री लोॾ हिकिड़ीअ ते गॾिजी लुॾियासीं। सुबुह जो गॾियासीं, संझा जो टुटासीं। विढ़ियासीं ठहियासीं, ठहियासीं विढ़ियासीं। विढ़ियासीं ठहियासीं, ठहियासीं विढ़ियासीं। बिना डप कंहिंजे गले पे मिलियासीं। सॼे ॻोठ पंहिंजे ॾिठो पाण खे गॾु। हिते पे हलियासीं, हुते पे हलियासीं। अला वक़्तु केॾो गुज़ारे छॾियोसीं। अला वक़्तु केॾो गुज़ारे छॾियोसीं। तॾहिं एतिराज़नि नथे वार खोलिया। तॾहिं ख़ौफ़ कंहिंजो हुयो कोन ढोलिया। तॾहिं ॿार हुआसीं, हाणे यार आहियूं। तॾहिं गॾु हुआसीं, हाणे धार आहियूं। ॾिठे पाण खे थी ज़मानो वियो आहे। वक़्त जो ॾिसी इहो वॾो अलमियो आहे। ॿारो तण जो ॿेड़ो कारे छॾियोसीं। अला वक़्तु केॾो गुज़ारे छॾियोसीं। अला वक़्तु केॾो गुज़ारे छॾियोसीं। दरियाखन शोरो लिखे तो, चोट लग जाए तो क्या होती है दिल की हालत। एक आईने को पत्थर पर गिरा कर तो देखो। जत कानियाल असांखे ॿुधे पियो ऐं इरशाद हुसैन बिकक। साईं महिरबानियूं मोहबतूं लख थोरा भलीकार तव्हांखे। सांगी सहराई असांजो प्यारो दोस्त बहितरीन कलम निगार असांखे ॿुधे पियो। भलीकार साईं सांगी सहराई खे। अब्दुल लतीफ़ ओठो बख़्त पालारी ऐं हुसैन जोयो असांजो प्यारा दोस्त असांखे ॿुधनि पिया। वरी महिरबानी दिलि जी गहराइनि सां। ऐं ख़ैर मोहम्मद मला साहब खे बि दिलि जी गहराइनि सां भलीकार चवंदासीं। हैदराबाद जी मस्त अवान में असांजो प्यारो दोस्त अब्दुल जब्बार पालारी ऐं हटड़ी बाईपास जो सलीम ख़ासकेली लिखंदा। शाम जो रस्तो वठी को वञे थो शहर ॾे। शाम जो रस्तो वठी को वञे थो शहर ॾे। तो कढी भाकर छॾिया हू कचो रस्तो वठी को वञे थो शहर ॾे। धुंध आहे चओ तरफ़ पर यको रस्तो वठी को वञे थो शहर ॾे। ॻोठ जूं ॻाल्हियूं खणी अॼु डिघो रस्तो वठी को वञे थो शहर ॾे। शाम जो रस्तो वठी को वञे थो शहर ॾे। फ़कीर मोहम्मद साले कादरी साईं जिन खे भलीकार चवंदासीं प्रोग्राम प्रीत पचार में। वरी महिरबानी साईं अब्दुल जमाल
जंजी साहब वॾी महिरबानी साईं दिलि जी गहराइनि सां ऐं सिराज जो खियो असांखे ॿुधे पियो वॾी महिरबानी खान मोहम्मद थेबे साहब असांजो प्यारो दोस्त असांखे ॿुधे पियो वॾी महिरबानी दिलि जी गहराइनि सां प्रोग्राम प्रीत पचावरो में हिननि सिटुनि सां त केसी ताईं को तुंहिंजो ओसीड़ो करे केसी ताईं को तुंहिंजो ओसीड़ो करे पथर थी वेंदियूं अखियूं लॻे ईअं थो तुंहिंजो ओसीड़ो करे मिटी महकी पई आहे बारिश में रस्तो तुंहिंजो ओसीड़ो करे अॼु आहे बोतालो जोबन जो जलवो तुंहिंजो ओसीड़ो करे सपना सुॾका था भुरनि ख़बर नाहे छो तुंहिंजो ओसीड़ो करे केसी ताईं को तुंहिंजो ओसीड़ो करे मुख्तियार अली खोसो बलोच साहब असांखे ॿुधे पियो वॾी महिरबानी साईं ऐं दादा ज़रदार पालारी साहब खे भलीकार ऐं शाहजहान पालारी दिल्ली गहराइनि सां साईं जन खे भलीकार चवंदा वॾी महिरबानी मोहबतूं जमालदीन पालारी लिखे थो स्टिकर मोकिलण खां बहितर आहे त का सुठी ॻाल्हि मोकिलियो बिल्कुलु साईं सही था चओ ऐं बहरहाल सनम सिंधी असांजी नई लिसनर आहे उहा आस्ते आस्ते प्रोग्राम ॿुधंदी प्रोग्राम जे मयार खे सम्झी सघे थी ऐं हाणे हलूं था सियारे जो वही जेको वसकारो थियो उन्हनि जे नज़र में अव्हांखे हिकिड़ो उर्दू गीत ॿुधाइणो आहे ऐं सभिनी महबूब माण्हुनि खे हिकिड़ो उर्दू गीत उन खां पोयां वरी अव्हां सां गॾु असांजे दोस्त दरिया खान शोरे बि गीत जी फरमाइश कई हुई उर्दूअ जी त हाणे गीत असां सभिनी अव्हांखे डेडिकेट करियूं था ऐं असांजे प्यारे दोस्त दरिया खान शोरे खे बि डेडिकेट
तू छुट्टी लेके आ जा बलमा। ऐं छुट्टी मिलणु तमामु मुश्किल हूंदी आहे, पर के त वरी शाइर वेबसाइटूं लिखंदा आहिनि त हिकिड़ी ॻाल्हि चवां जे इजाज़त हुजे, ॻाल्हि हिकिड़ी चवां जे इजाज़त हुजे, सूंहं तुंहिंजी चुमां जे इजाज़त हुजे, दिलि रही नथी तो सिवा दिलरुबा, रोज़ तोॾे अचां जे इजाज़त हुजे। कुर्ब क़ैदी कयो, प्यार पागल कयो, राह तुंहिंजी ॾिसां जे इजाज़त हुजे, मेड़ मिंथूं करे दर ख़ुदा जे अॻियां, साथ तुंहिंजो घुरां जे इजाज़त हुजे। दिलि चरी बे चई तो सिवा कीअं पले, गीत ॻायां नचां जे इजाज़त हुजे, ॻाल्हि हिकिड़ी चवां जे इजाज़त हुजे, सूंहं तुंहिंजी चुमां जे इजाज़त हुजे। साईं फ़क़ीर मोहम्मद साले कादरी चए थो, अदा राजा सिकवंदो सलाम क़बूल पवे। अदी प्रीत जो गज़ल व्हाट्सअप ते उमाणियो अथमि, ज़रूरु शामिल कंदा, महिरबानी। सलाम अदी राबिया नूर, अदी जीजल प्रीत ऐं सुंदर समातनि खे साईं व्हाट्सअप ते इस्तेमालु करे नथो सघां। कॾहिं कॾहिं को व्हाट्सअप मूंसां गॾु हूंदो, को दोस्त हुनजो व्हाट्सअप नंबर ॾींदो आहियां त पोइ पढ़ी सघां थो, ऐं मुंहिंजो ज़ाती व्हाट्सअप हींअर इस्तेमालु नथो करे सघां। बाक़ी अव्हांखे डेडिकेट करियूं था हिकिड़ी ॿी ख़ूबसूरत शाइरी अव्हांजी चूंड तौरु पढ़ूं था। असांजो साईं मोहम्मद साले कादरी उनजे नाम ख़ूबसूरत शाइरी जो सिटूं। असांजा नैण राहुनि में तकींदे साल गुज़री विया, असांजा नैण राहुनि में तकींदे साल गुज़री विया, अकेलो मां हिजर रातियूं कटींदे साल गुज़री विया। चयो वापसि अचण जो तूं न आएं पर प्यारा, दीवारुनि साण ॻाल्हियूं सलींदे साल गुज़री विया। असां सखणा सनम तोरी, असां वटि ॿियो छा आहे, असां सखणा सनम तोरी, असां वटि ॿियो छा आहे, कसम तुंहिंजो मिठा तोखे सॾींदे साल गुज़री विया। चखाई यार तो चाहत नथी विसरी सघे मूंखां, चरी दिलि खे ख्वाबनि खां पलींदे साल गुज़री विया। वरी ईंदो इझो आयो अचण ते आ अची वेंदो, दिलासा दिलि चरीअ खे ख़ूब ॾींदे साल गुज़री विया। घणो तड़पे घणो फतगी असांजी दिलि पिरी तो लहे, रुगो सुरका सनम तो बिन भरींदे साल गुज़री विया। असांखे इश्क सेखारे वियो ढंग जीअण जो, मुङनि खे हांव ते असगर ॾरींदे साल गुज़री विया। असांजा नैण राहुनि में तकींदे साल गुज़री विया, अकेलो मां हिजर रातियूं कटींदे साल गुज़री विया। दरिया खान शोरो लिखे तो, मिला था एक दिल जो तुम्हें दे दिया साहिल, हजारों भी होते तो तेरे लिए ही होते। फतेह महमद पालारी लिखे तो, सस्तो चीग में बेकार माण्हू शुरूआत में ॾाढा मिठा लॻंदा आहिनि। ऐं असांजी भेण जीजल प्रीत लिखे थी, इजाज़त महिरबानी, थैंक यू अदी, लख थोरा तव्हांजा। फतेह महमद पालारी लिखे थो, जॾहिं ईमान इंसान जे अंदरि पंहिंजूं पाड़ूं मज़बूत कंदो आहे त गुनाह करणु मुश्किल ऐं नेकी करणु आसान थी पवंदी है। जमालदीन पालारी लिखे थो, बात सजनों की नहीं खुलूस दिल की होती है इकबाल, हर मैखाने में शराबी और हर मस्जिद में नमाजी नहीं होता। मिठू सरकी असांजो प्यारो लिखे थो, सलाम राजू, असां शामिल थियासीं मगर देर सां, भलीकार तव्हांखे देर ई सही। ऐं असांजो प्यारो दोस्त यार मोहम्मद मरी असांखे ॿुधे पियो, वॾी महिरबानी। शकूर जान ख़ुश्क गेल मोरीअ ते ॿुधे पियो, वॾी महिरबानी। असांजो प्यारो दोस्त खान मोहम्मद थेबो बि असांखे ॿुधे पियो, वॾी महिरबानी। साईं खे दिलि जी गहराइण सां खान मोहम्मद थेबे साहब खे प्रोग्राम प्रीत पचारो में भलीकार। ऐं देसी मखण, यकीनन नालो अहिड़ो, देसी मखण सां वात पाणी पाणी थी वञे थो। ऐं को दोस्त आहे जंहिंजी आईडी आहे देसी मखण जे नाले सां, पोइ वाकई हुनजो नालो देसी मखण या देसी मखण जहिड़ो माण्हू बहरहाल साईं जिन खे भलीकार चऊं था प्रोग्राम प्रीत पचार में।
साईं हाणे प्रोग्राम प्रीत पचारून जो आख़िरी गीत तव्हां महबूब माणी जे नाम हुन खां पोयां अव्हां खां नचाईंदे वठंदासीं इजाज़त। कुझु नेटवर्क जूं बेवफ़ायूं, कुझु बिजलीअ जूं बेवफ़ायूं, कुझु प्यारनि जूं बेवफ़ायूं, कुझु यारनि जूं बेवफ़ायूं, कुझु अव्हां जूं बेवफ़ायूं, कुझु असांजूं बेवफ़ायूं, सभिनी बेवफ़ाइनि खे गॾे करे मोहबत ऐं प्यार सां मोकिलाईंदासीं। आख़िरी गीत तव्हां सभिनी महबूब माण्हुनि जे नाम, सदाबार गीत, सदाबार आवाज़, यकीनन अव्हांखे पसंदि ईंदो। दरिया जे पछाड़ जा
आख़िरी पलनि में असांखे जॉइन कयो असांजो प्यारो दोस्त बहितरीनु शाइर बहितरीनु अदाकार साईं मोहम्मद जुमन अबड़ो असांखे ॿुधे पियो। वरी महिरबानी मिठू सरकी लिखे थो राजू तस्वीर तमामु बहितरीनु रखी आहे, तमामु महिरबानियूं लख तोरा। असांजी तस्वीर खे साराहण वारा कमेंट्स करण वारा असांजे प्रोग्राम में शामिल न आहिनि, बहरहाल मुहबतूं आहिनि जो सॼे प्रोग्राम में तव्हां मुंहिंजी तस्वीर ते कमेंट्स ॾिनो, सो वरी महिरबानी मिठू जानी। सनम सिंधी लिखे थी वो तोहमत जो लगाते हैं मुझ पर मेरे सब्र की मार खाएंगे। बिल्कुल यारमंद मरी भा महिरबानी मुहबतूं भलीकार। यारमंद मरी खे दिल्ली गहराइनि सां दरिया खान शोरा भा महिरबानी मुहबतूं। ऐं बिलाल जान पालारी खे भलीकार चवंदासीं लख थोरा साईं जिन जा। खान मोहम्मद थेबो लिखे थो वेरी नाइस महिरबानी थैंक यू। मिठू सरकी लिखे थो ज़बरदस्त असीं माण्हू लाड़ जा। ऐं असांजे प्रोग्राम प्रीत पचारो जी बाज़ोक लिसनर राबिया नूर मीरपुर खासी नगरीअ में असांजे प्रोग्राम में ॿिनि हफ़्तनि खां मौजूदु न आहे, हुनखे आख़िरी अयूब खोसे जूं ख़ूबसूरत सिटूं डेडिकेट कंदासीं। असांजी बाज़ोक लिसनर जॾहिं बि प्रोग्राम जॉइन कयो तॾहिं हुन चयो तव्हां रिकॉर्ड प्रोग्राम ज़रूरु ॿुधंदुसि, मूंखे यादि रखिजो। सो हुनजे चवण खां सवाबु असां हुनखे हमेशह यादि रखंदासीं। अल्लाह पाक खां दुआ आहे त शाद हुजे आबाद हुजे। अयूब खोसे जूं ख़ूबसूरत सिटूं हुनजे नाम त तोसां नेणनि जो अटकण बहानो बणियो, तोसां नेणनि जो अटकण बहानो बणियो। तूं अॻे ई तस्वर में मौजूदु हुईं, तूं अॻे ई हुईं रूह सां ॼण अड़ियल। तुंहिंजी चूड़ियुनि जो छिणकण तरानो बणियो, तुंहिंजो नियापो मिलियो ॼण खज़ानो मिलियो। कल्ह तूं दूर हुईं कंहिं किनारे जीअं, छेर जी ढंढ में मां उञारे जीअं। दिलि तुंहिंजी हुगान जी मौसम रही, दिलि ते तुंहिंजे हुगान जी मौसम रही। तांग तुंहिंजी बरी कंहिं सितारे जीअं। मूं ॿुधो हो न तो जहिड़ी ॿी केरु आहे, मूं ॿुधो हो त आहीं समुंड जी सदा। टहिक तुंहिंजा ॿुधा हा मूं कंहिं काज में, दिलि मञियो हो त आहीं नदीअ जी अदा। बारिशुनि जी उहा शाम नायां भुलियो, बारिशुनि जी उहा शाम नायां भुलियो। तड़ करे वार तो पे सुकाया सनम, वक़्त जे निरड़ ते हो तजसुस लथल। तो न ॼातो शहर केॾो हो छिलियो। अॼु उन राति में तुंहिंजो आवाज़ आहे, तुंहिंजे लफ़्ज़नि में आहिनि जुगनि जूं अखियूं, तुंहिंजे नाज़नि जूं आहिनि किथे अॼु हदूं। तुंहिंजे माठार खे बि अजब नाज़ आहे, तुंहिंजे माठार खे बि अजब नाज़ आहे। माक जागे पई खाक बेताब आहे, लोक आहे सुठो कितन महताब आहे। तुंहिंजे मुरकण जी ख़ुशबू में दिलि थी चवे, वक़्तु महबूब आहे दर्द को ख्वाब आहे। वक़्तु महबूब आहे दर्द को ख्वाब आहे। नज़र जमारी आख़िरी पलनि में असांखे जॉइन कयो, वरी महिरबानी भलीकार। ऐं खान मोहम्मद तो लिखे थो हक़ राजा महिरबानी थैंक यू साईं। तव्हां बि असांजे मीरपुर खासी नगरीअ जे आस पास टंडो अलायार जा मीरपुर जा माण्हू ऐं टंडे अलायार जा माण्हू ऐं उन्हनि अंबनि जा मिठा हूंदा आहिनि जिन जी हर साल नुमाइश थींदी आहे। मीरपुर ख़ासि जो शहर जंहिंमें अंबनि जी नुमाइश थींदी आहे त उते जे आस पास जा अंब बि तमामु मशहूरु आहिनि। सो अंबनि जहिड़ा मिठा माण्हू असांजा प्यारा दोस्त के टंडे अलाया जा, के मीरपुर जा, के अमरकोट जा, के ख़ुदि मिठे शहर मिठीअ जा, कारोंजर खां केटी बंदर, कराची खां कश्मीर ताईं सॼी सिंध असांजी प्री जो पाछो। सो हीउ हुयो अॼोको प्रोग्राम प्रीत पचारो। मूंखे कीअं लॻो पंहिंजी राय ज़रूरु ॾींदा ऐं इनशा ताला वरी कंहिं ॿिए लाइव प्रोग्राम में अव्हां सां गॾु हूंदासीं। अव्हांजो प्यारु अव्हांजो मुहबतूं असांखे मजबूर कंदियूं आहिनि अव्हां सां लाइव हुजण ते। अव्हां सां खोड़ सारियूं मुहबतूं थींदियूं आहिनि, प्यार मुहबतूं ऐं हुजतूं थींदियूं आहिनि। अव्हांजो मोकिलियल ख़ूबसूरत शाइरियूं असांजे प्रोग्राम जी ज़ीनत हूंदियूं आहिनि, पर कॾहिं कॾहिं के कमेंट्स कनि दोस्तनि जा रहिजी वेंदा आहिनि त उन्हनि जा खटा मिठा लफ़्ज़, उन जूं मयारूं असांजी अखियुनि ते, उन जूं जाइज़ तनक़ीदूं असांजी अखियुनि ते। बाक़ी अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम आहे, इहा अव्हांजी मुहबतुनि अव्हांजे प्यार सां असां सां गॾु आहियूं। सो इनशा ताला मुहबतुनि जो इहो सफ़र क़ाइमु ऐं दाइमु रहंदो। तो अव्हां खां हाणे न चाहींदे मोकिलायूं था सिंध सलामत, साथ सलामत, प्यार सलामत, मुंहिंजो जानी जिगर डबल आर सलामत, मोकिलायूं था दिलियूं गॾु।